बहुत मजा आत रहिस हे, अउ डायरेक्टर के साथ, डायरेक्टर सर के साथ तो मोला बहुत मजा आथे। अब हमन नहीं करबो, थोड़ा सा गड़बड़ी करबो तो हमन ला तो चिल्लाबे करही ना। अभी बहुत चिल्लाए हे, यहाँ भी चिल्ला दिही तो बेइज्जती हो जाए करके चुप हूँ। काबर कि ओकर पहली जतेक भी मैं फिल्म करे हूँ, ओमा बचपन के रोल रहिथे, हीरो के बचपन के रोल रहिथे। जो हिंदी जानथे वो भी फिल्म ला देख सकथे, और छत्तीसगढ़िया मन तो हम तो देखबे करथन, तो मैं छत्तीसगढ़ी और हिंदी दोनों के ही एमे समावेश करे। मतलब मजा आइस हवय, बिहाव गीत में भी बहुत मजा आइस हे, और हिंदी गाना भी है तो बहुत जबरदस्त है। वैसे एक दाना में हमर एक गाना ला और टाइटल ला भी देखी तो पता चल जाही कि फिल्म कैसे कैसे है। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार, मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हम मोर कार्यक्रम में, हमर ये शो में आए हैं सब दिलदार कलाकार मन। दिलदार माने दिलदार मोर यार अभी 29 मई के रिलीज होवइया है। निर्देशक नितेश लहरी के फिल्म है और एमा अज्जू सतपथी कार्यकारी निर्माता है और बहुत बढ़िया फिल्म है यह। ओकर पूरा कलाकार मन, आकांक्षा देवांगन हाँ जी। हमर बीच आए है, बलराज पाठक जी, जय जोहार। बेहतरीन कलाकार। आप जय जोहार से ही समझ गए हो कि कतका बेहतरीन अभी गोठ बात होने वाला है। श्वेता शर्मा जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अमूल्य निधि मिश्रा, एला चीन डरो, ये जब नानकुन रही तब आइस, ओकर बाद में पहली का लइका के रोल करेस तब आइस ना? हाँ, बाल कलाकार। बाल कलाकार के रूप में आइस। अब भाई बन गए हस। अब सपोर्टिंग कैरेक्टर में। सपोर्टिंग मतलब भैया के रोल में हा बस। हाँ, भाई के, हाँ, छोटा भाई के रोल में है। छोटे भाई के। हाँ। अब एकर बाद डायरेक्ट हीरो बनबे तब हमर शो में आबे, तइसे लगत है। तो आप सबके हमर ये कार्यक्रम में स्वागत है। जय जोहार। जय जोहार सर। आकांक्षा। हाँ जी सर। कैसने पिक्चर है? सर, जबरदस्त मूवी है। आप मन जब देखहू तो पता चलही कि मूवी कितना अच्छा है। और मूवी के हर कैरेक्टर जो है ना, हर किरदार अपन जगह में, मतलब जो कैरेक्टर सबला मिले है ना, अपन अपन कैरेक्टर में सब खड़े उतरा है। तो बहुत मजा आए सर। नितेश लहरी जी के डायरेक्शन में आप काम करे तो बहुत मेहनत करवाथे वो? सर, मेहनत कराथे और मेहनत करना भी चाहिए, पर सर जे तरीका से एक्सप्लेन करथे ना, कैरेक्टर ऐसे करना है, बहुत काम नेचर के, बहुत पोलाइट है। तो सर इतना इजीली चीज़ ला बताथे ना कि पता नहीं वो कैरेक्टर मतलब बिना मेहनत के ही हो जाथे फ्लो फ्लो में। तो इतना मजा आथे ना, काम करके भी बहुत अच्छा लगथे। तो कभी दबाव महसूस नहीं होए कि आप मन ला ये कैरेक्टर करना है, तो बहुत अच्छा लगथे सर के साथ काम करे में। वो तो मोला समझ में आथे, अतका मुस्कुराते हुए पिक्चर के बारे में बोलत हो। हाँ जी सर। दिलदार मोर यार के गाना मन कैसे हवे? सर, जबरदस्त गाना है, बहुत मजा आइस हे। मतलब जब ट्रेलर देखे हों ना, मतलब जब काम करत रहेन तब ये नहीं लगिस हे कि मूवी के ट्रेलर इतना अच्छा बनही, पिक्चर इतना अच्छा बनही, पर जब देखे ना रिजल्ट तो बहुत ही ज़्यादा मजा आए। और गाना मन जबरदस्त सर, तीनों गाना, अभी तक तीन गाना है और बिहाव गाना है जेमा मैं भी थोड़ा दिखत हों, तो बहुत अच्छा लगिस हे गाना। बिहाव गाना में दिखत हो आप? हाँ, मैं दिखत हों सर। चलो देखबो। हाँ। बलराज जी। जी। आप तो बहुत मंजे हुए कलाकार हो, आप बहुत अनुभवी कलाकार हो। जी। ये पिक्चर में कौन ढंग से आप कैरेक्टर निभाए हो? पिक्चर में मैं हीरोइन के दादा बने हूँ और दादा पोती के दोनों के बीच में नोक झोंक है। और फिल्म तीन, ओला का बोलथे, ओला त्रिकोणा फिल्म है। और त्रिकोणा फिल्म होए के कारण मोर पोती मोला समझ में नहीं आवे, आखिर प्यार काकर से करत है। तो महू विचलित रहिथंव। बाद में पता चलथे कि लड़की के जो चॉइस है, अच्छा है, बहुत सुंदर है। तो कतका टाइम तक आप कंफ्यूज रहे हो कि मोर पोती कोन ला प्यार करत हवे कहिके? जब तक के सही पता नहीं चली तब तक। मोला तो बतावत नहीं रहिस, हालांकि हमर बीच में नोक-झोंक जरूर चलत रहिस हे, लेकिन पोती के काम अलग, दादा के काम अलग। तो मोला तो लगत कि एक बेहतरीन पारिवारिक फिल्म है। जी, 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 जी। निश्चित रूप से पब्लिक ला ये लगही कि ये हमर घर के कहानी है। बिल्कुल, ये हमर घर के कहानी है। और ज़्यादा एक्सप्लेन तो नहीं कर सकूँ, लेकिन अगर जनता आही तो देखही तो जरूर मोला विश्वास है कि अगर जो टिकट के खर्चा है, जो ओला पूरा भरपूर मजा मिले, ऐसे मैं उम्मीद करत हूँ। पैसा वसूल पिक्चर है। पैसा वसूल, पैसा। वो तो डायरेक्टर साहब कहत रहिस हे कि पिक्चर ला देखे के बाद लगही कि हमन ला अउ ज्यादा पैसा में टिकट खरीदना रहिस कहिके। श्वेता जी, जी सर। आप खलनायकी करे हो कि थोड़ा सीधा साधा वाला रोल है आपके? नहीं, एकदम प्यार, बहुत प्यार वाले माँ के रोल है, मस्त छोटे मोटे, जैसे आकांक्षा मोर बेटी बने है और हीरो मोर बेटा बने है, तो बेटा बहुत प्यार करथे मोला, ऐसे है। और पारिवारिक फिल्म है, बहुत अच्छा फिल्म है। और पहली बात तो ये है कि हमर नितेश जी के साथ मोर पहला फिल्म है एज ए डायरेक्टर के नाम से, तो मोला तो बहुत मजा आइस हे, काबर मोला चिल्लात भी रहिस हे, मैं कई थोड़ा थोड़ा चूक हो जात रहिस हे, काबर डरत भी रही हूँ ना मैं सर से कि पहली बार मैं ओखर संग काम, हालांकि बहुत सारे फिल्म करे हन, लेकिन डायरेक्टर के नाम से पहली मोर फिल्म है, तो मैं थोड़ा बहुत चिल्लात रहिस हे तो डर भी जात रही हूँ। और लेकिन मोला मजा बहुत आत रहिस हवय फिल्म में, जब वो चिल्लाए भी ना तो मैं समझों भी, हाँ नहीं करना है, यानी करना, बिल्कुल मजबूत होके करना है करके। तो और मजा भी आत रहिस हे। हीरो के माँ हो आप? हाँ जी, हम हीरो के मम्मी हन। और बहुत अच्छा मोला लगिस कि मैं इस फिल्म के हिस्सा बने हूँ। और मतलब जनता मन ला तो मैं यही बोलहूँ, आप फिल्म जब आहू ना, जब देखू बैठ के, तब मजा आहे। ऐसे में हमन बोलबो न तो इतना मजा नहीं आही, लेकिन जब आके देखू ना, तब ज्यादा मजा आही। कतेक दिन के शेड्यूल रहिस आपके? हमर इसे तो ज्यादा तो, मोर तो 4-5 दिन के रहिस हवय, बाकी शायद 40 दिन के शेड्यूल रहिस मोर ख्याल से। आप 4 से 5 दिन जब शूट में रहे हो, हाँ। तो आपके टीम के साथ कैसे अनुभव होइस? ऐसे तो मोला बहुत, बताया ना, मैं बहुत मजा आत रहिस हे। और डायरेक्टर के साथ, डायरेक्टर सर के साथ तो मोला बहुत मजा आथे। हालांकि ये दोस्ती यारी के रहिस हे, लेकिन वो समय हमर सर रहिस हे। तो नितेश जी ह ओ समय सर रहिस, त पिक्चर बनाए के समय थोड़ा बहुत डांटत वांटत घलो त रहिस होही? भाई, उनकर हक है ना चिल्लाना। अब हमन नहीं करबो, थोड़ा सा गड़बड़ी करबो, तो हमन ला तो चिल्लाबे करही ना। तो सुन लेथो ना चुपचाप? हाँ, नहीं, बिल्कुल सुनबोन, काबर नहीं सुनबोन, तभे तो हमन ला समझ में आही। और आगे दूसरा फिल्म अगर करबोन, तो हमन ला, मतलब, का बोलथे ओला, जगह मिलही। अउ हाँ, श्वेता समझथे बात ला मोर कहिके मोला अउ फिल्म दिही, ऐसे थोड़ी है। नहीं तो अच्छा, दूसरा बारे में एके बार में मैं हट जाऊँ तो नहीं बने ना। मतलब अगले पिक्चर में काम करना है तो डायरेक्टर साहब ला थोड़ा झेले लागही। झेलना वाली बात नहीं है। हालांकि मैं अभी एक, का बोलते, एक ठो फिल्म अभी आ रहिस हे, तेमा हम दोनों साथ में काम करे हैं, सॉरी लव you करके। हम किन्नर के काम करें साथ में मिलके, तो ओमा अलग मजा रहिस हे, एमा डायरेक्शन करिस हे सर, तो मोला अउ ज्यादा मजा आत रहिस हे। एकर नाम से बोला, हाँ, और कुछ नहीं है। बाकी दर्शक मन ला तो यही बोलना चाहूँ कि आप मन जब तक के आके देखो नहीं फिल्म ला, तभे मजा ही देखो, जरूर जरूर आवो ये फिल्म ला देखे बर। अमूल्य। 29 मई के। जी। अतेक सीरियस काबर हंसते हैं? नहीं हो सीरियस, आप मन सुनत रहिस हे। अच्छा, अच्छा, ध्यान से सुनत रहे। दादा बाजू में बैठे ना। एकर नाम से। अच्छा, अच्छा, दादा फिल्म में भी बहुत चिल्लाए हे, यहाँ भी चिल्ला दिही तो बेइज्जती हो जाए करके चुप हो। इज्जत बचाए बर चुप है। इज्जत बचाए बर। ले, अभी कम से कम अभी जब तक शो चलत ना, तब तक दादा चुपचाप सुनही। तोर तो बिकट प्रमोशन होवत यार। कैसे है ये पिक्चर में काम करे हस तब कैसे लागत तोला? ये पिक्चर में मैं पहली बार बाल कलाकार ले उभरे हूँ। एमा मोर हीरोइन के छोटे भाई के कैरेक्टर है, वो नितेश लहरी सर ला धन्यवाद करत हूँ। ये बहुत बेहतरीन फिल्म में मोला कास्ट करे बर। दूसरा फिल्म है मोर ओकर साथ बैक टू बैक, एकर पहली मंगलसूत्र आए रहिस, ओमा भी मोला कास्ट करे रहिस, और अब दिलदार मोर यार है। और फिल्म बहुत अच्छा है और एक नया एक्सपीरियंस रहिस हे, काबर कि ओकर पहली जतेक भी मैं फिल्म करे हूँ, ओमा बचपन के रोल रहिथे, हीरो के बचपन के रोल रहिथे, वो छोटा रोल रहिथे, लेकिन एमा मोला फुल फ्लेजेड एक बहुत ही शानदार रोल मिले हे, जो मैं शुरू से आप मन मोला देखना चालू करो, क्लाइमेक्स में भी मैं हूँ पिक्चर में। वाह, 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 मतलब अमूल्य अब बच्चा नहीं रहिस, अब बड़े हो बड़े बन गए। जो सीन नंबर 3 से मोर एक्टिंग चालू होए हे, वो आखिरी सीन तक चले हे। और अतेक बड़े कैरेक्टर दे बर धन्यवाद है डायरेक्टर सर ला, प्रोड्यूसर सर ला। और जो हमार टीम रहिस हे, वो तो नया रहिस हे, काबर कि मैं जो हमार नितेश लहरी सर है, ओला बस जानत रहे वाली यूनिट में, लेकिन जब फिल्म के शूट खत्म होइस, तब तक एक परिवार के जैसन हमन शूट करे हन, और बहुत मजा आइस हे फिल्म के शूटिंग। बहुत बढ़िया। अब एक एक टॉपिक में बात करूँ मैं। हाँ जी सर। आकांक्षा। जी सर। कॉमेडी कतका है पिक्चर में? सर, कॉमेडी तो आप मन ला, मतलब, ऐसे है कि सब चीज़ जो है ना, इक्वल है, ऐसे कोई कम ज़्यादा वाली चीज़ नहीं, पर कॉमेडी है सर, बीच बीच में कॉमेडी आप मन ला देखे ल मिलही। पर कितना है, का है, वो चीज़ के लिए आप मन ला पिक्चर देखे बर आए लगही। अब वो का बोलथे, कहना चाहिए कि एक फिल्मकार ह रोमांस के भी विशेष ध्यान रखथे। हाँ जी सर। तो वो ओकर कतका स्थान हवे, प्यार, मोहब्बत, मया? रोमांस तो सर भर भर के देखे ल मिलही, काबर कि लव स्टोरी भी है पारिवारिक पिक्चर के साथ साथ। और यहाँ पे दो लीड है, आप मन ला पता है, तो दोनों के साथ वो चीज़ जो है, प्यार मोहब्बत वाला चीज़ वो दिखा है, और परिवार के साथ जो एक अलग प्यार मोहब्बत रहिथे, वो भी आप मन ला देखे ल मिलही। तो जो रोमांस के बात करत हो, तो आप मन जब गाना ही देखहू ना, तो आप मन ला वहीं पे समझ आ जाही कि कितना रोमांस है। बहुत खूबसूरत खूबसूरत गीत है। बहुत खूबसूरत। और हीरो हीरोइन मतलब बहुत खूबसूरती के साथ दिखाए गए हैं। अरे बहुत सुंदर सर, बहुत सुंदर। आप कतका खूबसूरत दिखे हो, तेला बताओ। सर, आप मन जब देखहू तो आप मन बताहू कि थिएटर में कितना खूबसूरत दिखत हौं। दादा तो एकदम मुस्कुरावत हवे। बता दो आप पिक्चर के बारे में। एमा कुछ विलेन वगैरह घलो रोल हवे? नहीं, हालांकि तो मैं पहली विलन के रोल करत रहे हूँ, लेकिन एमे विलन के रोल नहीं है। ये पारिवारिक फिल्म है, जैसे घर में जो होते हैं ना, वो बिल्कुल पारिवारिक फिल्म है। और एमे दुनिया भर के और हंसी मजाक तो है ही, लेकिन ऐसे आप लोग महसूस नहीं हुआ कि लफ्ज में कि कोई प्रकार के मतलब अपशब्द के प्रयोग हो ऐसा। बलराज जी, हम हमर हमेशा छत्तीसगढ़ी पिक्चर में हमर छत्तीसगढ़ी कल्चर ला घलो देखना चाहथन। हमर छत्तीसगढ़िया जो दर्शक है, वो भी छत्तीसगढ़ी कल्चर ला देखना चाहत है। ज़्यादातर पिक्चर में हमन कर्मा, ददरिया, ये सब जो सुंदर सुंदर गीत है, ओकर ले हम भराए ज़्यादातर पिक्चर ला देखथन। ये पिक्चर में घलो ये सब चीज़ हवे? हाँ, हाँ, जरूर है, लेकिन एमे सिर्फ हिंदी और छत्तीसगढ़ी दो शब्द के समावेश करे हे एमे, जेमे जो हिंदी जानथे वो भी फिल्म ला देख सकथे, और छत्तीसगढ़िया मन तो हम तो देखबे करथन, तो एमे छत्तीसगढ़ी और हिंदी दोनों के ही एमे समावेश करे। बढ़िया है। श्वेता जी, आप ये पिक्चर के सब गाना मन ला सुने हो? हाँ, तीनों गाना सुने हूँ मैं, हाँ, बहुत अच्छा गाना है। और बिहाव गीत तो बहुत जबरदस्त है। तो बिहाव गीत में आपो दिखे हो का? हाँ, महूँ दिखे हूँ थोड़ा थोड़ा सबके, मतलब तो वो बिहाव के जब भी फिल्मांकन होथे, थोड़ा टाइम ज़्यादा लेथे। हाँ। तो वो जो जब बिहाव गीत के फिल्मांकन वगैरह होत रहिस हे, ओमा का अनुभव रहिस आपके, कतका रिटेक होइस, और बहुत तैयारी लगथे ओमा? अब तैयारी तो ऐसे कि बेटी मन, मतलब, जब बारात लेके जाथन, ओकर बाद के हरे हमर मन के तो सीन ह। ओकर ले पहले तो हल्दी उल्दी सब चीज़ के अलग बेटी, मतलब, लड़की तरफ से चलत रहिस हवय। जब हमन बारात लेके जाथन, तो उतना टाइम के हमर सीन मन हरे। और वहू जब जितना भी रहिस हे, बहुत अच्छा लगे, बहुत अच्छा रहिस हवय। एक दो शब्द महूँ गाए हूँ, ऐसे हवय। तो मतलब मज़ा आइस हवय, बिहाव गीत में भी बहुत मज़ा आइस हे, और हिंदी गाना भी है तो बहुत ज़बरदस्त है, और हीरो तो है ही है ज़बरदस्त। हमर डायरेक्टर साहब उभारे हे तो फिर रहिबेच करही। भाई, डायरेक्टर साहब के अब्बड़ तारीफ होथे, लगथे अगला प्रोजेक्ट भी अतका झन ले जाही, तइसे लागत हे। अमूल्य जी। हमर संगवारी मन ला कुछ ऐसे बोल कि दौड़त दौड़त थिएटर तरफ पिक्चर देखे बर आए। मैं तो अतना ही कहना चाहता हूँ कि लव स्टोरी तो है फिल्म में, लेकिन लव ट्रायंगल नहीं, लव स्क्वायर है यह। मतलब दो हीरोइन एक हीरो, या तो दो हीरो एक हीरोइन नहीं है, दो हीरोइन भी है, दो हीरो भी है। और वो फिल्म बहुत अच्छा है, और मैं तो ज़्यादा यहाँ नहीं बता सकूँ। मैं चाहता हूँ ऑडियंस मन जाए और वो मन के पूरा पैसा वसूल होही, फिल्म बहुत अच्छा होए और तारीफ तो करहीच ऑडियंस मन, और अगर तारीफ नहीं भी करे तो बुराई भी हमन ला बताओ कि अगले फिल्म में हमन कुछ बेहतर कर सकन, वही चाहता हूँ। बस ऑडियंस मन ला एक गुहार करत हूँ कि 29 मई ले अपन नज़दीकी सिनेमा घर में दिलदार मोर यार देखो, और अच्छा लगिस तो अच्छा बताओ और बुरा लगिस तो बुरा भी बताओ, काबर कि हमन कुछ अउ नया ट्राई करन और कुछ अच्छा अउ करन। ये बहुत बढ़िया सुझाव घलो मांगे हे संगवारी हो। और मैं बतात हूँ, ये पिक्चर में गाना घलो बड़ बढ़िया है, जैसे कि निर्देशक नितेश जी के साथ मोर चर्चा होइस। लोकेशन भी बहुत शानदार है, बिहाव के जो पारंपरिक जो हमर फिल्मांकन है वो भी हावे, हीरो हीरोइन मन के जबरदस्त रोल है। और नितेश लहरी जी के जोन पिक्चर होथे, जोन स्क्रिप्ट होथे, वो बिल्कुल टाइट स्क्रिप्ट होथे। आप मन ला निश्चित रूप से, आप जब थिएटर में आहू तो आप कुछ लेके जाहू, ऐसे डायरेक्टर साहब के कहना है। बलराज जी, आप कुछ कहत हो? ये शादी में दादा पोता हम दोनों झन नाचे हन। अच्छा, दादा पोता मन कैसे नाचे, तेला भी देखना है। हाँ, वो में नाचे ना, शादी गाना में। और मैं डांस करथों, ये तो बहुत पहले सब ला पता है, लेकिन पहली बार मैं दिखूं डांस करते हुए बड़ा पर्दा में। तो मोर डांस ला आप मन देखे बर आओ। और ये फिल्म, जैसे पहले भी पता है कि हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों है, कि कई ऑडियंस रहिथे कि छत्तीसगढ़ी नहीं समझ पाए या ऐसा कुछ होए, तो ओमन हिंदी भी तीन गाना है, वो तीन गाना छत्तीसगढ़ी है। नागिन डांस हवे कि नहीं है? नागिन डांस नहीं है। नागिन डांस नहीं है। चल, अभी सुझाव देवत हूँ, वो अगला पिक्चर में जब कुछ बारात वारात वाला रही ना, तो नागिन डांस ला उपयोग डाल ले। अगला पिक्चर में आप मन कोरियोग्राफर भी रहे हो। मोरे बर काम बढ़ात हव। चलो, चलो, ठीक है, ये तो खैर हंसी मजाक के बात है, बिल्कुल मजा आही पिक्चर, ऐसे लगत है। हिंदी गाना भी बहुत जबरदस्त है, मतलब और सर, अगर डांस देखना है ना अभी नाती दादा पोता के, तो आप मन अभी भी जो चैनल में अभी गाना डले बिहाव के, तो आप मन वहाँ जाके देख सकते हो। बहुत बढ़िया, आप मन अपन पिक्चर के बारे में अपन विचार रखे हो। निश्चित रूप से 29 मई के हमर संगवारी मन आही, दर्शक संगवारी मन ह, अउ आप मन ला भर भर के आशीर्वाद दिही, ऐसे हम अपेक्षा करथन। आप सब हमर ये कार्यक्रम में आएव। और मैं एक चीज और बोलना चाहूँ दर्शक मन ला कि 29 तारीख के फिल्म ला तो जरूर देखो, लेकिन हमर ट्रेलर और तीन चार ठो जो गाना है, ओला भी आप मन देखो और सब्सक्राइब करो। बिल्कुल आप मन ला बहुत अच्छा मजा आही फिल्म ला देखे बर भी। और जब ये ट्रेलर ला देख के ना, देखू ना, तब आप मन ला पता चली कि फिल्म कैसे है। तो मैं एक ही चीज ला बोलना चाहता हूँ, आप पहले ट्रेलर देखो। ठीक, अउ कोनो ल कुछ कहना है? हाँ, एक चीज ये कहना रहिस हे कि ऐसे सोच के मत आओ कि सिर्फ छत्तीसगढ़िया मन के लिए पिक्चर बना है। है ना, काबर के वो दोनों भाषा है तो बहुत इजी से समझ आही छत्तीसगढ़ी पिक्चर, मतलब हिंदी ऑडियंस मन ला भी समझ आही, छत्तीसगढ़ी ऑडियंस मन ला भी। तो आप सब झन आओ 29 मई को, दिन मत भुलाहू, 29 मई। ऐसे भी हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन बहुत ही जानकार है। जैसे हमन छत्तीसगढ़ी में कहिथन ना कि जे खाना बनत है तो चावल ला पूरा टटोल के नहीं देखन, ओमा एक दाना ल देखथन। वैसे एक दाना में हमर एक गाना ला और टाइटल ला भी देखी तो पता चल जाही कि फिल्म कैसे है। कैसे है। तो दादाजी के बहुत बढ़िया प्रतिक्रिया है, आप सब ला मोर शुभकामना है। और दिलदार मोर यार, आप सब 29 मई के थिएटर में हो जाओ तैयार। और आप मन हमर ये कार्यक्रम आए, तेखर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। आप सब ला मोर जय जोहार, नमस्कार। धन्यवाद सर, जय जोहार, जय जोहार। और आप मन बिल्कुल ये फिल्म ला 29 तारीख के देखे बर आवा। त संगवारी हो। अच्छा, आप मन ला भी झारा झारा नहीं होता है। हाँ, पूरा आप मन के पूरा टीम ला बहुत बहुत झारा झारा नहीं होता। हमर निर्देशक तो बोलहीच हे, लेकिन हमू मन बोलत हन कलाकार हन हमन, अउ अगर कुछ गलती होही तो क्षमा भी करहू, लेकिन आप ये फिल्म ला जरूर जरूर देखे बर आवो, अउ आप मन ला पूरा टीम ला भी आना है फिल्म ला देखे बर, दिलदार मोर यार। तो संगवारी हो, बड़ बढ़िया गोठ बात होइस हमर कलाकार मन संग। आज के कार्यक्रम म हमू मन ला बड़ मजा आइस गोठ बात करे म। अउ अब देवा बिदा, आप जम्मो संगवारी मन ला मोर ये कार्यक्रम ले मोर जय जोहार हे। जय जोहार।